दुकान होगी। दोनों ने कट्ठी दुकान कर ली आमै स्यामी। इब तड़के लाला जी आवे, अर दुकान खोल अपनी, धूप बत्ती करे, अर वो सफाई करे ना, जब झाड़ू लगावे, वो चौधरी साहब धर के ढूंगा भात खड़ा होगा। लाला जी ने न्यू कहे, "लाला जी, दे दी बुआरी?" उसके त्योड़ी पड़े भाई, बड़ा चाला करया इसने ते। भूंडा बोले तड़के आमते। फेर सांझ के लाला जी जब दुकान बढ़ावे, जब जा घर ने, फेर वो चौधरी ने कहे, "लाला जी, बेड़ दिया ताला?" भाई लाला जी के छा उठ्या, एक 5 किलो का बाट थ्या गया, वो मारया गोड्डे पे, पर लाला जी तै हल्का लग गया चौधरी के। इब छो उठ्या चौधरी के भी, उसने के करया, उसके एक 2 किलो का बाट थ्या गया और उसने खींच के लाला जी के गोड्डे पे मारया। लाला जी बोले, "हाय मर गया, अरे मर गया रे, मार गिरया।" और थोड़ी बार सुन के चौधरी ने बोला, "रे लड्डा रे, क्यों साका तार रहा है? 3 किलो फालतू मार रहा है, फिर भी रोवे।" तो भाई, आइए एक भजन आपके लिए। लोगो, जिंदगी में के के जंग जोहणा पड़ेगा। जाण जिंदगी में के के जंग जोहणा पड़ेगा। पावणे से पहले कुछ खोवणा पड़ेगा। जाण जिंदगी में के के जंग जोहणा पड़ेगा। पावणे से पहले और कुछ खोवणा पड़ेगा। यहाँ पावणे से पहले कुछ खोवणा पड़ेगा। ये नियम है यहाँ का, कुछ पार ना बसावे। रात गात खोले, तेरे हाथ कुछ ना आवे। ये नियम है यहाँ का, कुछ पार ना बसावे। दिन रात गात खोले, तेरे हाथ कुछ ना आवे। जिसा काटणा तू चाहवे, जिसा काटणा तू चाहवे, उसा बोवणा पड़ेगा। यहाँ पावणे से पहले कुछ खोवणा पड़ेगा। ओ जाण जिंदगी में के के जंग जोहणा पड़ेगा। यहाँ पावणे से पहले कुछ खोवणा पड़ेगा। बार बार धन्यवाद है। और देखिए, जीवन में कदे तो आदमी राजी रहेगा। और भाई ने भी कोशिश करी, राममेहर मेहला ने खूब आपको हंसाया। हंसना चाहिए, बहुत जरूरी है हंसना। आओ जी। भाई, आप भी विश्राम कर लो थोड़ी देर। बैठो। नहीं, नहीं, देखो, आप भी विश्राम, थोड़ी देर आप भी विश्राम कर लो, कोई बात नहीं। भाई, कह दी, कह दे इन्हें भाई, बैठ जाओ, कोई बात नहीं। एक बात तो है भाई, देखो, हमने तो ये साजन ते निमटाने पड़े हैं। अरे केडीआर नै काले कुर्ते आले निमटाने पड़े हैं। थारा चुतना है बराबर न्यू का न्यू। अरे भाई देखो, गुरु महाराज की दया, कितना आनंद का समय चल्या हुआ है, सब टेंशन दूर है। और देखो, जो कलाकार, ये भाव की बात है, ये तो आज चुनिंदा कलाकार हैं मेरे साथी, मेरे भाई। और गुरुजी का आज इस गुरुजी की पाठशाला के इस सत्संग में गुरुजी के लिए साज बजाने लग रहे हैं। एक बार जोरदार तालियां इस भाव के लिए। बोल सतगुरुदेव भगवान की जय हो। हरिओम गुरुजी। बहुत बहुत मैं आभार व्यक्त करता हूँ इनका भाई, जो ये ओडोड कलाकार महाराज टेम में थे इसे नहीं, इतने बड़े बड़े कलाकार ये जो काम कर रहे हैं उस्ताद लोग, ना तो म्हारे टेम ते इसे थे। इब ये बहुत बड़े बड़े, म्हारे ते ढब्बी भी इसे होया करते, खोल भी हो जाती ना, अक भाई इतने पीसे लेंगे, खोल हो जाती ना, जब अगला पेमेंट करता, ढब्बी जड़ में बैठा होता, वो पीसे देता ना, मान ले, क्या कर रहा है, कितने दिए, दिखा। उसमें तो 1000 उल्टे काट दिए, बस तीन म्हारे ते पकड़ा दिए, ले, इसे ढब्बी होया करते म्हारे ते। मर गया रात का बिना माई का। अरे इब देखो के मेले भर रहे हैं। और हंसना चाहिए आदमी ने भाई। देखो, यो कह था भाई रामेहर ने भी खूब हंसाया आपको। और हंसना चाहिए, पर एक आधा तो इसा बैठेगा। सांझ त्योड़ी गेर के बैठे, तड़के ताई त्योड़ी ए ना खुलती। जाणू सारे गाम का काम इसे के सारा चाल रहा। ठेका ठाए रहेगा। कितनी बढ़िया हंसण की बात कह दे, अगले का नन्नू मुकर के लखा को जाणू आँच आगे बैठा है। हंसे ना गुदगुदी करे तभी। ऐसा करो भाई, हंसने से सारी बीमारियां खत्म हो जाती है। हंस्या करो। हाँ, नो, मुंह की पुड़ी आई बोचे मत बैठे रहा करो। हाँ, क्या करें? भाईचारे होया करते, बैठक होया करती, बैठक में बैठा करते, उड़े हंस्या करते। इब आजकल वा खत्म होगी। इब अपनी बाहण के भाई चूल्हे आगे एडी सेके जा बैठे। मरेंगे, क्या करेंगे बताओ, हंसे क्यों करेंगे? हंस्या करो। क्या देखा दूसरी कली में क्या? कदे दुख भी आण घेरे, कदे चिंता भी सतावे, मौज मस्ती के बाद और मरनिया भी मनावे। दुख भी आण घेरे, कदे चिंता भी सतावे, कदे मौज मस्ती के बाद और मरनिया भी मनावे। कदे हंसे कदे गावे, कदे हंसे कदे गावे, कदे रोवना पड़ेगा। यहाँ पावने से पहले कुछ खोवना पड़ेगा। जिंदगी में के एक दिन खोवना पड़ेगा। यहाँ पावने से पहले कुछ खोवना पड़ेगा। यहाँ पावने से पहले कुछ खोवना पड़ेगा। और देखिए, इस दुख में आप फंसे रहे, घर गृहस्थी के चक्कर में आ जा, फिर चिंता सतान लग जा। ना तो देखिए, गुरुजी बैठे हैं, मस्त हैं, नहीं मस्त हैं, कुणा छोरी का दूसर पीढ़िया देना क्या? क्या चिंता? मस्त रहते हैं, लेकिन ये घर गृहस्थी का चक्कर इसा है। बस ब्याह में बड़े पाछे रात में कई बार आँख खुल जा ना, जब बाथरूम खातर उठ जा, फिर विचार में पड़ जा, लगती है ना। तो ये हम खुद पड़ रहे हैं ना। तो वर्तमान में जियो, पाछे जो होया वो अच्छा था, आगे का बेरा किसने के होगा, के नहीं होगा, गर्भ में बात है। वर्तमान में जियो, ना पाछे की चिंता करो, ना आगे की करो। जो मालिक के रच रखी है, जो उसकी रचना है, उन्हें कोई बदलने वाला नहीं है। तो क्यों खामखा डरया करो, डरया मत करो, खुश रहो। और ये देखिए डॉक्टर साहब, अच्छा, ये दो से दो आड़े गाने के हैं। ये देखो भाई, ये रिश्तेदार भी है हमारे डॉक्टर साहब। ये तो भाई थारे उड़े गेर दूं, ये नहीं गेरूंगा, ये तो 100-100 म्हारे मिले हैं दोनों जोड़ी के। ये मान है भाई। हाँ, कदे इसका निर्णय सोचो कि नंगा लिया। हाँ। ये लो अपने। डॉक्टर साहब का धन्यवाद है, धन्यवाद। क्या कहा किसी? पहले कुछ खोवना पड़ेगा। ये भाई जोगिंदर मलिक साहब बहुत अच्छे कलाकार हैंगे और मौका मिला तो ये अपनी एक प्रस्तुति भी देंगे। 100 रुपए ये मान सम्मान करते हैं। भाई का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। और आखिर में देखिए, ये देवियां बैठी हैं, इनमें सारी ढाल की हैं। डांग डंकणी भी यही है, लक्ष्मी भी यही है, माँ दुर्गे भी यही है, माँ काली भी यही है। एक आधी तो ऐसी चतुर होती है। देखिए, एक मर्द माणस बीमार हो गया, कोरड़ा, और डॉक्टर ने न्यू कह दी, भाई, आज के 12 घंटे हैं तेरे, तड़का नहीं देखेगा। बड़ा दुखी होया बेचारा, और घरां जाके बीरबानी तै बोल्या, आज आज का हूँ। आज आज का हूँ। आज आज का हूँ। कोई दुख सुख की बतलावेंगे अपनी घर बैठ की, बाळकां की। डॉक्टर ने कही 12 घंटे जीवेगा, इस तै नहीं भाई। इब रात ने लाग गे बतलाण, ये 12 बाज लिए ना। क्यों डॉक्टर ने बता दी भाई, तड़के के बेरा उठे कि ना उठे, तू तड़के नहीं उठे 12 घंटे। इब वो जब 12 बाज लिए ना, आंख लागी मीचण। बोले, के बात है? अक सोऊं सूं मैं ते। बोले, आज भी सोवै सै? बोली, और मन्ने तो तड़के सूता उठणा, तन्ने कौन सूता उठणा है? इस तरह की भी बातें हो जाती है। आखिर में क्या कहा, क्या बता? ये बस पहले चली ये बातें। देखो, ये मेरी मातृशक्ति है जो धरती पर सारी चीज है मानने वाले के लिए। जो नहीं मानते, वो अपने माँ बाप को नहीं मानते, उनका तो जिक्रा क्या है। एक यो शुरू में ये मेरे छोटे भाई रामधन बड़ा अच्छा लिखते हैं, बड़ा अच्छा गाते हैं, बड़ा मैं सुनता हूँ इनके भजन और बड़ा आनंद आता है। 100 रुपये से मान सम्मान करते हैं भाई। परमात्मा दिन रात तरक्की दे इनको और आगे बढ़े, इसी तरह से इनकी लेखनी चलती रहे और इसी तरह से आवाज़ इनकी काम करती रहे, आगे बढ़ते रहे इसी तरह के साथ। कई बार क्या हो है, यो भाई नरेंद्र कौशिक है ना, कई बार उसका फोन आ जाता है, "बड़े भाई कहाँ हो?" मैं कहा, "भाई घरां ए था, सुणा।" बोला, "घरां क्यों, आ जाओ, एक आधी आशीर्वाद हमने भी चाहिए।" मैं कहा, "अच्छा भाई।" तो एक दिन जागरण में चले गए, जाए पाछे उसने दो भजनां की ड्यूटी मेरी भी ला दी। ड्यूटी ला दी 23, तो न्यारा आनंद है वहां। शुरू में जागरण के दो चार भजन होए थे, भाई ने भी सुनाए थे, दीपक ने भी। वो आनंद न्यारा है। वो जब माता रानी का जागरण था, अर सांझ ताई तो कुछ नहीं थे, जब मैं गाउण लग गया ना, जब एक कूण में ते एक चली। वो दूसरी कूण देखते, दूसरी में ते और चली, तीन चार, वो संकट आ गया। जैसे भाई कह रहा था, रामधन, अक भाई नहीं आते ये, इब हमने के बेरा भाई, हमने तो वो जब न्यू दे तो टूटती दिखी तो मका ले भाई कुछ न कुछ तो होया है। अब वो तो आगी। ये भाई आशु रंगा और कौशल राणा दिल्ली से 500 रुपए से मान सम्मान करते हैं। भाई का बार बार धन्यवाद, धन्यवाद। तब उनमें तो कुछ होगा संकट। और एक ये नकल रीस बहुत तौली करया करे एक दूसरी की। एक नै वा भी गेल लाग ली उनके पाछे, देख तू रहेगी पाछे, वा भी चाल पड़ी। और वहां का भगत जी बैठा दरबार में, न्यू करे, और वो माजी भगत जी संभालियो एक बार। बोला, "आप भाई संभालो जी पंडित जी, आपके गाने में आई ही थे।" मैं कहा, "अच्छा भाई।" हाँ, तो ये मैं उनके ऊपर देखूं था, वो जो कर रहे थे सांझ के, कड़े में थपकी मारे थे, चलो। तो वो मैं जाके उसते एक तो बोला, मका जी, आप कौन सी देवी हो? बोली, मैं? पहचानी नहीं? माँ जी, मैं पहले मिला नहीं आपसे, कौन सी हो? कौन सी हो? बोली, मैं गुड़गामे वाली हूँ। अच्छा माता रानी, ये अपना भोग लो और अपना स्थान ग्रहण करो। वो प्रसाद दिया था वो दरबार में, तो वो लेके बैठी। फिर दूसरी ने बोला, मका जी, आप कौन सी हो? अक मैं बेरी वाली हूँ। और चोर भी और ढाल का कर ली वा। मका जी, माता जी, आप भी अपना भोग लो और आप भी। बात या वो सारी को नरेले वाली को रे। वो जो गेल्या देखम देखा रही थी ना, बच गी वा। वो जो देवी थी सारियां का नाम तो वा बताएगी, वो बताएगी, वा फंस गई बेचारी। मैं बोला, जी, आप कौन सी देवी हो? बस न्यू कह के उठ के खड़ी हो गई। न्यू बोली, "जी, मैं तो यहीं से लोकल हूँ।" तो ये लोकल माताएं भी आ जाती हैं। जय हो। जगन्नाथ रख गया दिल में विश्वास उसका। है सूरज चांद तारे, ये है प्रकाश उसका। जगन्नाथ दिल में केवल विश्वास उसका। ये सूरज चांद तारे, प्रकाश उसका। कण कण में वास उसका, कण कण में वास उसका। पर टोवणा पड़ेगा यार, पावणे से टोवणा पड़ेगा। जिंदगी में खोवणा पड़ेगा, यहाँ पावणे से पहले कुछ खोवणा पड़ेगा। पावणे से पहले कुछ खोवणा पड़ेगा। बहुत बहुत धन्यवाद सभी भाइयों का जो मान सम्मान किया। ना भाई, देखो।